ये सखी काहे इतना उदासल बड़ू हो? का बताएं ये सखी, हमार पिया तो बड़ा निकम्मा मिल गया। अच्छा सुना सुनावा। धारा के पिए बिड़िया बारी के सलैया हो। अच्छा धारा के पिए बिड़िया बारी के सलैया हो। दिनवा में घूमे सैया तालावा तलैया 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 हो। तालावा तलैया हो। दिनवा में घूमे सैया तालावा तलैया हो। दिनवा में घूमे सैया तालावा तलैया हो। दिनवा में घूमे सैया तालावा तलैया हो। ए सखी, हाँ सखी बोला। और सुना राती कर तू तो कर का होले। अच्छा अरे आवे लपी के बलमया धीराती। अच्छा अरे आवे लपी के बलमया धीराती। अरे माने न बात दही जरा के नाती। अरे कर बर जोरी राजा मारे ला मलैया हो। मारे ला मलैया हो। दिनवा में घूमे सैया तालावा तलैया हो। दिनवा में घूमे सैया तालावा तलैया हो। दिनवा में घूमे सैया तालावा तलैया हो। तालावा तलैया हो। तालावा तलैया हो। तालावा तलैया हो। दिनवा में घूमे सैया तालावा तलैया हो। दिनवा में घूमे सैया तालावा तलैया हो। अरे सखी का बताई, अच्छा ये पंकज भैया हमारा अगुवाई कह दहने। इनकर अगुवाई हमेशा गड़बड़े रहा। हमार जिनकी फुट गई। सुना सुनावा। अरे बरखो जी बाबू जी कैले हो शादी। अच्छा अरे बरखो जी बाबू जी कैले हो शादी। और जिंदगिया के हमरे भइल हो बर्बादी। अरे मगलस दहे जवा में डेलवा डेलैया हो। डेलवा डेलैया हो। दिनवा में घूमे राजा टहलवा तलैया हो। दिनवा में घूमे राजा टहलवा तलैया हो। दिनवा में घूमे राजा टहलवा तलैया हो। ये सखी, हाँ सखी। जानता हूँ हमारे शादी में कई अगुआ रहने। अच्छा अजय भैया, कुलदीप भैया, विजय सिंह भैया, पंकजो भैया रहने। अच्छा अच्छा सुना। अरे चुपके से अंगद जितेंद्र जी अगुआ। अरे चुपके से अंगद जितेंद्र जी अगुआ। नफरत के कुलदीप ससुरे में फगुआ। अरे वो तो अपने नानी के खोजले हो। सुना। अरे अजय किस्मत को सिरा है कैसे लुगैया हो। कैसे लुगैया हो। दिनवा में घूमे